सुनो के? हाँ, सुना। न्यू कहूं थी चूना रह रहा, चाकी चला दो। चूना रह रहा के? तड़के ठाडी बनाण लागे, कित जाओगे? जाणा है बाहर। फिर आज चून पीस दे तो, चूना रह रहा। मैं जब बाहर जाण लाग रहा हूँ तो चून मैं क्यूकर पीसूंगा? तू आपणे पीस ले, तू सीखती क्यों ना तू चाकी चलाणी? फिर सिखाई तो कोन्या तन्ने, फिर सीख ल्यूंगी मैं, आज तो तगाजा पीस दो। चूना रह रहा कती भी रसोई में। मटकण मटकण पे ध्यान रहे सै, ठीक सै, फेर रील रील कितनी बनवा ल्यो, वो काम ना कि मैं सीखी है, ठीक है। वो भी तो काम में सै, सीख जाऊंगी। हाँ। फिर सीख ल्यूंगी बागे। जब न्यू कदी कुंडा बाज ले ना, जब बतावे है, हैं? थोड़ा रह ले, जब बताया करे। ठीक सै, आगे तो ध्यान कर ल्यूंगी। ध्यान कर आज ल्यूंगी। आज तो पीस दो। पीस दूंगा, थोड़ी ठाडी बना के चला जाऊंगा। तगाजा कर लियो। ठीक सै भाई, इब्बे चलाऊं सूं। हाँ, चला दे। कोना बनाण दे। ठीक है। बेरा नी क्यां की आवाज आई है, के रुक्का सा मारा था, देखूं सूं। हाय, यो के हो रहा सै? ए, ये तो मैं बिजली ने पकड़ लिया। सारी अड़का कर दी, टेप ला ली, क्यां के लटाऊं? ले या नाठी धरी। 20 बै न्यू कही थी, इन्ने फूक दे इन्ने, किमे ला दे इनके। उठे, सुणै है के? उठे। हाय, यो बोलता है कोन्या, क्या हो गया? उठ ले। क्या हो गया? उठ ले। उठ ले, क्या हो गया? हाय, क्या हो गया दादी? बिजली ने पकड़ लिया, करंट लग गया। ओ सूरज, सूरज, ओ सूरज, अपने बाल का करना ना खा ले। ओ सूरज, मेरे तो उधर रुक्का मार दे, डॉक्टर के ले चलांगे। ए, मर गए रे, सुणै के? उठ ले। क्या हो गया? ये क्या हो गया? ओ सूरज, ओ सूरज। अरे, ये देख। तो उठ, मेडिकल वाली चाल। जा। ना, कितना ना ले जाना। साफ साफ दे, दिल लग रहा। साफ साफ कोना ले जाने की। हेलो। ओ, आइए, भाई। बैठा हो। थोड़ा करंट मार। बैठा हो ले। मेरा थोड़ा पीछे में ले जा है, बैठा हो ले। इसकी तो जीभ में पकड़ाई। हाँ। खत्म हो गई। अरे भाई रे, को पता कर गया तेरी रे मारे। और तू क्या चला रहा है? ए सूरज, तेरे में हम को ना चला रहा है। अरे, मेरे बाप तू पाल ले, मैं बड्डा मारे। ए, तेरे से मैं चला जा रहा भाई। जा, मैं बाकी से ले आऊं। जा। उठ ले तू। हम क्यां के सहारे रहांगे? उठ ले। की के सहारे लाऊंगी। आए। घाम होते अर तारी तारी खाट पे गेरगी, भीतर नहीं धरया। बुआ, माफ ना कर लेती, क्यों दुखी हो रही बुआ? आए बेटी। ले, चा पी ले। चाय, चा, चाय, चा पाणी नहीं ल्याई रे। बुआ, मेरा तो को जी करता ना। और तू न्यू बता, 24 घंटे आँख्यां में पाणी मत राख्या कर, ठीक सै? जाणिया तो चल्या जा है, रहणिया की तो दूणी जिम्मेवारी बध जा सै, और आंधी हो जागी। ए बेटी, मेरे बस की बात कोन्या। अब बुआ न्यू हम भी रोण लाग जाते, मेरा के तेवर ना था, हैं? मेरे बस की बात कोन्या बेटी, इसा तो छोरा पाने में भी कोन्या जिसा मेरा बेटा सूरज था। कोन्या बुआ, अब मड़ोली भी जाता ना, हम काम बता देते, न्यू करता, हाँ भाभी, हाँ भाभी। और बाबू के तो इतने होके भरता, अक बस बुझे मन्ना बुआ, बस घणा याद आवे। बस बेटी, ले जाए चा ना, मैं ना पीती। ना बुआ, पी ले थोड़ी सी, अच्छा। और एक बात आ रही बुआ, इब तक कोई भी कोन्या, एक बात बताओगी? बूझ ले बेटी। वा बात मन में आई बात ना, ना रख्या करते। के करूं बुआ, तू मन किया ज्यां तै बूझूं, ना तो वा बात सै ना भी बूझूं। इब इसका ज्योति का के करेगी? पल्ला उड़ावैगी, के करेगी? अरे बेटी, दो बालक सैं, दोनों मुट्ठी भरी रही, छोरा रहा, छोरी रही। हाँ, न्यू तो सही बुआ, जो चीज भगवान ने देणी थी, प्रसाद था, वो तो सही। न्यू तो बेटी तमने दिखै सै कि भाई खर्चा पाणी तो मेरे बड्डे बेटे ने करना है। हाँ, न्यू तो सही। दोनों धोरै बालक सैं बेटी, मौज सै। देखी जागी बेटी, मैं तो देख इन बातां में के मैं राजी ना। न्यारी सै अर घणी करेगी बेटी, अच्छी तरियां बोलेगी तो मैं उम्ह रल जांगी। ना बुआ, इब तक भी तेरा उस समय रलण का है, तू ए वा बात सै, संभालेगी, तेरे बिना कौन सै उनका, हैं? ना बेटी, मैं तो रल कर राजी सूं। और दूसरी बात, मेरा बेटा भी इतना कामल है, जो मैं कहूंगी ना वो खर्चा करण नै तैयार सै। उन्हें भी दिखै सै अक मन्ने ही करना सै। आए। अर वा बात सै वो के तो बांह टूट गई। टूट गई बुआ, बस घणी क्यों कवाओ सै, अर वा बात सै बुआ। चल बुआ, घणा याद आ। बेटी। बस बुआ, तू न्यू मत कर, चाय पी ले, ठीक सै ना? ना, मैं ना पीती बेटी, मेरा दिमाग खराब हो गया, धर दे। बुआ, थोड़ी तो पी ले। ना, ना, धर दे बेटी। हाय, भतीजे की बहू सै, देखे कितनी मरी जीवै सै। क्यों? कामल इतना था, राजी बोल्या करता, किसे ने मुंह चढ़ा के नहीं बोल्या है मेरा बेटा। हाँ बेटा, तू आड़ै आण लोट्या, मन्नै तो तेरे तै दो बात करनी थी। हाँ जी, के बात करना रह गया, यो बता। इसा है, भाई तो बात करनी। छोटा भाई गया, हाँ। ये बड्डा तू रह गया। हाँ, बड्डा मैं थोड़ी रह गया। पर्दे आड़ ही हो जाए बालकां की। फिर आड़ इसा, अच्छा, इसा आपका जी। पल्ला लगा दे बालकां ने। इसा जी, देखो, छोरा रहा, छोरी रही, है ना? वो तो तेरी बात ठीक सै। हाँ। समाज में सब कुछ वो सै भाई, और किते भूंड ना खंडै, ना। आपका पल्ला लगा दे। भूंड खंडण लगा दी इसी वा है, अगर मैं कुछ वो नहीं करने दूंगा, सबके मैं संभालूंगा। अच्छा। हाँ, खर्चा पानी भी सारा बढ़िया ढाला करूंगा, है ना, अच्छे तरीका पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, क्या की कमी नहीं आने दूंगा। ठीक सै बेटा, हाँ। जब इतनी जिम्मेवारी ले है तो। और ज्योति तो हमारे बालक का बराबर है, है ना? ठीक सै जबे। सारा सब काम करूंगा मैं उनका। ठीक है जबे, इतनी जिम्मेवारी ले है तो। देख बेटा, कौन बेसहारा है, उसका भी टाइम कट जाएगा। हाँ, हैं? कह दी सारी जिम्मेवारी लूंगा, क्या की चिंता फिकर मत करियो तुम। ठीक है। है ना? कति बालक ही ढाल रखूंगा। मैं चलूंगा, हैं? अच्छा। अच्छा। क्यां तै बुलाई बालकां के ताऊ इशारा करके नै, के बात होई? न्यू बुलाई थी। वो ज्योति का जेठ नाटै है, पल्ला लाण तै। हैं, फिर तमने के कही? जी, मैं सारे काम मैं अपने आप पे कर दूंगा। हैं। बालकां खर्चा ठाऊंगा पूरा। और भाई उनका ज्योति का ध्यान रखूंगा। वो न्यू कह सै। न्यू जिम्मेवारी कोई ना लिया करे, दो दिन निभाओगे, तीसरे दिन लात मारेंगे, ठीक सै? और फूटे मुंह के, मैं के न्यू ल्याई थी ताऊ तने, अब तू उसकी सुन के आ जाइए, तने दाब क्यों ना लाई? म्हारी कै दिनां की छोरी सै, बताइए, जिंदगी पहाड़ जितनी बड्डी सै, कट जाएगी। तू तो होया बिना होया बराबर सै, ल्याई तो न्यू थी, ले बालकां का ताऊ बोलेगा, पल्ला अडवाओगा, आड़ करवाओगा, पर तू तो किसे दिन का भी कोन्या, ठीक है? मर्द माणसां ने के बेरा इसी इसी बातां का, लुगाई लुगाई की उन जाणे। अच्छा, जे मैं घर तै समझा ल्याई ताऊ तने, अक भाई छोरी कै दिनां की सै, आड़ करणी सै, तै या तेरा अक्कल में कोन्या बात रही के, अगले का दाब देवे, जिम्मेवारी तो ताऊ जिम्मेवारी हो सै, ठीक सै, और वा बात सै, ऊं तो खर्चे तो सब के लिकड़ते रहा करे। ठीक सै, जो कर तू कर ले, तू करे न्यू कर ले। ना हो ताऊ, तू तो किसा ए भी कोन्या, ना तो मैं एकली ए ना संभाल लूं ये बात ने, तेरा भाड़ा और दिया मने। चौधरी, यो के सुणन लाग रही सूं मैं, हैं? तू न्यू बता, कै दिन की बालक सै वा, मेरी तो काची कली सै, जिंदगी कितनी बड्डी सै, न्यू ए कट जाएगी, हैं? वा बात थारी मानण की सै। फिर इसी के नादान सै, हैं? पर दोनों मुट्ठी भरी सै। न्यू माने थे भाई, आजकल कुण वो करे है, अरे यो भी बराबर सै। किते ना, आड़ तो आड़ हो सै, ठीक सै ना, और ना आड़ करोगी तो अपनी ना घरां ले जांगी। कै दिनां की सै, के खेल खा ली वा? देख, मैं न्यू कहूँ थी चौधरणी। अर ना तै ना, इब बालकां ने घेर कर इब ले जाएंगे घरां। मैं किसे का टोरा नहीं ओट्या करती, कदे तू नहीं मानती हो टोरा ओटूंगी। ना, ना, मेरा एक गया सै, दूसरा बैठा सै, जब तम न्यू चाहो सो ना, अक आड़ै करांगे तो आड़ै कर दो, पर मैं न्यू कहूँ थी, बाप बराबर था, अर खर्चा पाणी, अर मैं तेरी बेटी है तो सुन ले बात, आड़ै करे बिना है ना, चार दिन खर्चे काटेंगे, पांचवें दिन लात मारेंगे, ठीक है? अर फेर लत्ता ओढ़े पाछे तो जिम्मेवारी हो जा सै। एक न्यू ना छोड़ूं मैं अपनी ने, ठीक सै ना, तेरा जी करता हो तो ठीक सै, ना तो इब गेल ले जा, अर बालक रहेंगे थारे धोरे, हमने ठेका नहीं ले रख्या। ना, ना, इतना बड़ा वो जुल्म मत करे। आए, तमने तो कर दिया। ठीक सै, मैं अपने बेटे ने कह दूंगी अर हो जाएगा। पहले हमारे कैसी भी थी, के तो रहा ना करती, इब के फांसी टूटेंगी। मेरी तो बड्डी कति सादी सै। फिर रही रहेगी उसके, उसके मुंह में बोल कोन्या। मेरी के साथ वा ना के बल्कि भी कहती, पर हम समाज ने देख के न्यू कहा थे भाई, क्यों के वो आजकल कम सुने, लत्ता ओढ़े। समाज के खाण न दे देगा, समाज तो कहण का होया सै। अर तेरे जी में आती हो तो ठीक सै, अर ना तो कति है ना, दूध का दूध अर पाणी का पाणी पकड़ के जा। मेरे बस का नहीं है तीसरे दिन का तमाशा। ना चौधरी, खार मत ना खा। जुकर तू कहेगी ना, न्यू हो जाएगा। ठीक सै तै, चालूं मैं। ठीक सै, अपनी बेटी ने फेट लियो एक बे। फेट ले। हाँ। हे भगवान, जड़ै राखेगा उड़ै रहना पड़ेगा। आए बेटी, इनका आंसुआं की मंडी रहेगी, कहीं ना कहीं गेर लागे, के हमने आग लाणी सै। तेरी सासू तो ना सुणे सै, तेरी सासू तै बतलाई थी मैं। अच्छा। वा तो आड़ै करण नाटै सै, हैं? फिर देख ले, बर वा नाटै सै, फिर टाल कर दे। आई न्यू क्यूकर टाल कर दे, कह दे ना की सै। अरे बेबे, तू न्यू बता, तेरा बाबू भी कोन्या, मैं दोबारा क्यूकर ठा दूंगी तन्ने? अरे इनका तो ठीक ब्योंत सै, मैं लाऊंगी दाब, ठीक सै ना? अक भाई इसने आड़ै करो, तू न्यू बता। ए माँ, क्यों इतना हंगाला री, दो बालक रहे, काट लेंगे उनका सारा दिन। आए पहाड़ जिसी जिंदगी हो, क्यूकर कट जाएगी, हैं? ऊं तो यो न्यू कह सै, अक मैं सारी जिम्मेवारी ले लूंगा, सारी निभा दूंगा। बेटी, दो ही दिन के चोचले हो सै ये, पाछे ना इतनी बड़ी जिंदगी हो जा सै, बाहर हो जा बात, ठीक सै ना, अर तू भी करड़ी हो जा, कदे तू नहीं मानती हो। बालकां के खर्चे तन्ने बेरा कितने सै, कित पढ़ाणे, कित लिखाणे, कित कॉलेजां में, कित क्यां में। अर बेटी, वा बात सै, मेरे बस की दूसरे ठाणी कोन्या, या तो मैं खोल करके जांगी, भाई आड़ै करेंगे तो ठीक सै, अर ना तो इनके बालकां ने आड़ै गेर के अर चालांगे घरां। ना ठीक सै? ठीक सै, तू जुकर कहेगी नुए कर लूंगी मैं, ठीक सै। हाँ, कदे उड़ै कह दे ना, मैं ना ओढ़ूं, मैं ना ओढ़ूं, ये आट ना लाइए, जुकर मैं कहूँ ना, नुए वो कर लिए, ठीक सै ना? ना, ठीक सै माँ, जुकर तू कहेगी, मैं नुए कर अर सुणे, न्यू भी कोन्या, अक ले भाई तेरे सिर पर का गया, अर तै आड़ै नौकर बण कर रह, अपणा सही कति इज्जत आबरू तो बढ़िया तरियां रहिए। अच्छा, काम तै काम, अर किसे की टार मत सुणिए। अर वा तेरी जेठाणी तो इसी सादी सै, ठीक सै, उसने काबू में कर ले, उमा दिमाग तो सही कोन्या, इसा ही वो सै। ना, चौधर ते तेरी ये चलेगी फिर घर में, थोड़ा दिमाग लावेगी तै, ठीक है? ठीक सै माँ, मैं नुए करूंगी जुकर कहेगी, ठीक सै? हाँ, ठीक सै, अर मैं जा सूं, ठीक सै ना? जावे है। ए, उधर चाय पाणी पी लो बैठ के। अच्छा। हाँ। जावे जब बता के चली जाइए। ए बुआ, बिना बताई ना जा, तेरी आड़ करवा के जब जाएंगी, ठीक सै ना? ठीक। मन्ने बेरा सै छोरी के चीज हो सै, क्यों करेंगे तो ठाई थी, बार बार मेरा ब्योंत कोन्या। ठीक सै, ठीक सै, माँ भी भले के कहती होगी, जुकर कहेगी न्यू कर लूंगी। क्या तू सोच में बैठा, क्या हो गया? के सोच में बैठूं था? एक ये न्यू करे हैं, लत्ता उढ़ाऊंगे ज्योति का। किस तै उढ़ाओगे? जरूरी है उढ़ाणा? मेरे तै उढ़ाऊंगे। ना, कोन्या उढ़ाणा, कति नहीं उढ़ाणा। ठीक सै, बालक सै और खर्चा पाणी दे देंगे। या बात मैंने भी कही थी। हाँ। है ना, मैं खर्चा पाणी दे दूंगा और बढ़िया स्कूल में पढ़ा दूंगा, है ना? हाँ। और सारी देखभाल करूंगा। हाँ। है ना? अरे हाँ, या बात तो ठीक है। हाँ, अरे ना ब्याहूंगा, थ्याऊंगा, सारा जिम्मा मेरा है। पर इकी माँ अर इका ताऊ आ रहे थे, वे हंगा कर रहे, न्यू बोले ना तो अपने बालकां ने संभालो और हम अपनी छोरी ने लेके जां, फिर या भी इज्जत अपनी ये जा है। देख, लत्ता ओढ़ण दियो ना कति। हाँ, न्यू है, आड़ै रहवेगी सुथरे तरियां, खर्चा पाणी, खुआणा प्याणा, नुहाणा, यो काम होया करे। ठीक सै लुगाइयां का। नू कोन्या के दूसरे का उड़ा दिया, तीसरे का उड़ा दिया, ठीक सै, वो तो भगवान ना प्यार। अर जब तू गया तो फिर मारे, हाँ? नू बता। मैं तन्ने के नहीं, इतना दुखी रखूंगा। हाँ। मैं भी बढ़िया ढाला रखूंगा तन्ने। देख लिए तो। हाँ। मानियो डंडी बोलता नाटगी तो मैं नाटे गई। तन्ने भी बढ़िया ढाला रखूंगा, थमने दोनों ने बढ़िया रखूंगा। हाँ, कदे नू मानना, अगर इसने लत्ता उड़ाए पाछा, इसने वो रखेगा अर मेरा मारेगा और धमकाओगा और मन्ने घरां भजाओगा म्हारे, आड़ै बड़न भी ना दे। ठीक। तन्ने भी बढ़िया रखूंगा, है ना? वाह, मैं लत्ता नहीं ओढ़न दूं कती भी। ठीक है, खर्चा पानी खूब देवांगे और खुआ प्या देंगे, काम कराएगी तो मैं भाज भाज के आगा आगा। जब इतना हो रहा, नट्टा मैं भी था, मैं भी नाट गई थी, है ना? फिर ना चलती, के करा, इब बालकां नै आड़ै छोड़ गए वे, और उन्हें लेके फिर ये, फिर भी तो बालकां आपा नहीं करना है, कि वा भी रही रहेगी। बालकां का कर देंगे जरूर, खर्चा पानी भी दे देंगे, कराएंगे ना, क्यों ना कराएंगे। बालक माता तो म्हारा बालक रहे, हम उनका भी कराएंगे, वो हम उन पाछा क्यों कराएंगे? जो बात तेरी भी ठीक सै, पर मैं कहूँ, तन्ने भी बढ़िया रखूंगा, है ना? उनकी नहीं मान लेती और माँ तै बतला लिए। ठीक है। ठीक सै ना? हाँ। हाँ, माँ तै बतला लिए और। ठीक है, देख, किसे करम फोड़े म्हारे, हाँ, इसी लुगाई किसे का मत आइयो, जिसी म्हारा हरी सा। हाँ। ले बेबे, आ की, ये फटका के दूध का सरेगा, फुटा का मार, तू दोनों ता, ये, आए ज्योति। गिरे गोबर है। गोबर तो गिरे है माँ। ओ। झाड़ू पोछा कर लिए, ठीक सै। आए तो शर्म नहीं आती, बड्डी जेठानी ना तू काम बतावा, क्या हाँ? हो गया? क्यों? तू पटरानी बनाई इस घर की कती है। और हाँ? मैं नौकरानी बनकर ना रहूं। ना बेबे, देख, आधा काम करना पड़ेगा, आधा मैं करूंगी, ठीक सै? मेरे तो काम करने की जरूरत ना, ठीक सै, मैं ना करूं, अपना कर लिए, रे झाड़ू पोछा करके लत्ते धोने हैं। उरे सुन ले, एक लत्ता तू खागी, दूसरे और खाओगी, मैं कोन्या ओढ़न दूं तन्ने लत्ता। अपने मुंह ने बंद रख, ठीक सै? और मेरे फालतू जबान मत लड़ाया कर। कती ना राखूं, कती ना राखूं, लत्ता कोन्या ओढ़न दूं मैं। तू कौन है? तेरी ना चले। मेरी चल लगी, बड्डी हूँ मैं घर में। मेरे, बताओ, मेरे को सुने, एक तो खा लिए, दूसरे ने खा लिए। तने के जाणू, तू तो मेरे पां की जूती है, ठीक सै? कती कोन्या पां की जूती, ठीक है? घणी मन्ने बोलना ना, थप्पड़ आऊंगा। आप काबू कर, हाँ। मैं के जाणू मैं जा कर लिए, चल। जा, करे। फालतू ना बोले कर मेरे से। काबू में करूंगी ना मैं, काबू में, तू काबू में करके दिखाइए, तन्ने मैं दिखाऊंगी, तन्ने किसा हो काबू में। बेशरम तू, एक रात खाएगी, दूसरे रात खावेगी। आ गया बेटा स्कूल में तो? पढ़ आई? खा ली रोटी? पढ़ा कर बेटा अच्छी ढाला, है ना? फिर पढ़े पाछे डॉक्टरनी लाग जाएगी तू, और बढ़िया वो करिए, है ना? हाँ। खड़ी है छोरी के धोरे तो चल। क्या बात है छोरी, क्या था? बुझाओ हट जाए। हाँ? देख ले, उसने के करा मेरी गैल, अच्छा। क्या हो गया? हाँ, मन्ने ना बेरा, मैंने तो क्या रखा, क्या कह रही थी मैं, मेरी माँ ने नुए नाटू दे, मैंने पल्ला मन्ने लगावे पर ना मानी। अरे क्यों कही भी होगी बता तो, जब सारी तेरी सुनने लाग रहा, क्यों बताओगी जब तो बेरा लगेगा मन्ने। के पूछेगा, ई बना बाहर काम की हो, मैं, मेरे तो काम बताओ, मैं करती नहीं काम है, मैं कुछ कर नहीं सकती के वा? और जब करा है, तू फूला फूला हक वो करे जा, और अपने आप करे जागी वा, देख, वा भी बेचारी ऐसा वो है। हाँ, मन्ने बेरा तन्ने उसकी मेर आवे, ठीक है, फिर उसे के क्यों नाट जाता जब मन्ने? अरे मेर के वा भी तो, तू ना भी तो ब्याह के ले रहा हूँ। फिर ले रहा था, मैंने बता दी, मैंने वा कती नहीं संभाली, दुनिया क्या कहेगी, अभी अपन लगा दी, वा घर तक काट दी। आने घरा भेज दे इसने। इतन दो ला कर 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 जाओगी, बार शर्म दाम ना हो, है ना, ये बात की। ना, मैं तो नू ना बोली कि मेरे तो बड्डी है ना, मैं दुनिया ने तमाशा तो मैं भी दिखा दी, और मैं कहा, क्यों गाम ने तमाशा दिखाया? अरे खाए जा, के कह रही थी? खाए जागी दो रोटी, बता, तन्ने क्या सिद्ध है? तू अपना ऐश ले, कच्चे का पीछे ते दौड़ रहे, है ना, शॉपिंग कर का, या अपना करे जागी, धंधा पड़ी रहेगी। ना, बेशक मन्ने या सुहांदी कोना, मन्ने दिखणी नहीं चाहिए, ठीक सै, मेरी आंखें आगे ना, कती मेरा दिमाग खराब हो जा है। ठीक सै, मैं उन्हें न्यू करूंगा, इब उस तक तू कुछ मत कहिए, मैं उन्हें धमका दूंगा और उन्हें घर तक काट दूंगा। जब तेरा जी है। कुछ भी कर, मन्ने उसकी शक्ल नहीं दिखणी चाहिए। ठीक सै, मैं उन्हें जाऊँ धोरा और घर तक काट दूंगा उसने और उन्हें संभाल भी दूंगा। पर तू ऐसा वो मत करे, अगर ये रोआ मत कर, जब इतने प्यार तेरे मैं तन्ने रखने लाग रहा, फिर भी इतना ओकर इशारे पीछे तेरे ते दे रखे, सब क्यों तेरा घर रहा, चाबी तेरे ते दे रखी, और बता तू फिर भी रो है आने के। रोऊं के, के बेरा के के बक री थी, मन्ने के अच्छी लागै है वा? अरे जब बड्डी होई, इसा दिमाग सै उसका, कह दी होगी, बुरा भी ना मान्या करते इस बात का। अरे मैं कह दूंगा उसने, काढ दूंगा घर तै, है ना? न्यू होए पाछे फिर दुनिया भी न्यू ना कहेगी अक इसने काढी है, सब न्यू कह देंगे, अपने आप गई है, बेदिमाग की थी। ठीक है, मन्ने ना बेरा। अब मैं तो जब रहूंगी, जब आड़े तै चली जाएगी, ठीक है ना, मैं नहीं आऊंगी। ना, ठीक सै, मैं मैं इस कमरे में बैठूंगी भी नहीं, वो जानी चाहिए घर में तै। बस तो इब संभारी जागा। हाँ। ये देखो भाई, रासा हो गया भाई, ये दुनिया न्यू कहेगी अक दो दो लुगाइयां बीच में फंस कर मेरी मन मौत आएगी। अरे, एकली एकली पीण लाग री, मैं भी तो था, अरे वा भी थी, उसने चा ना दी तन्ने। मैं कौन प्याण आली, कौन प्याऊं? और कौन तू? बडेरा हूँ के? ठीक है, म्हारा प्याऊं था ना, मैं कौन तुम ना तो चा प्या दो मेरे ताईं। और कौन कहेगा? ना, मैं कौन बड्डी नहीं तू। होंगे पर अपने न्यारी माता, ठीक है? किसके न्यारी होई है? थारे तै होगी माँ कती, ठीक है? मन्ने रुई पे थारे में। क्यों ना रहा? मेरा कमरा यो रहा, वो थारा सा बैठ। अच्छा। हाँ। ब्याह नहीं ले रहा तन्ने? ना, मैं कोना री। क्यों ना री? हाँ, हाँ। चल तन्ने को। देख लिया तो बढ़ता कोना ना, तू लिकड़ जा मेरे घर में। लिकड़ जा मेरे घर में, चल, चल। लिकड़ जा मेरे घर में। लिकड़ जा, घर में। ले, काम तो हो गया। मेरी माँ घर फोन कर लियो, चिंता करती होगी, कई दिन हो गए बात करे। घंटी तो जा सै, बेरा ना ठावेगी के ना। हेलो। हेलो। माँ। हाँ बेटी, ठीक सै? ठीक सूं माँ, तू भी ठीक सै के? हाँ बेटी, मैं तो ठीक सूं। मन्ने तो तेरी ए चिंता लागी रह सै दिन रात। ओ बटेवड़ा ठीक राखे भी सै के ना, अक ऊ पहलड़ी के कहे में रह सै? ना माँ, इब तो ठीक रह सै, अर वा तो मन्ने कढवा दी। कढवा दी? हाँ। ए जी सा ना आ गया जब, इब तो सारा राजपाट, पीसे धेली सब किमे तेरे हाथ में रहगा लाडो। मन्ने तो रात में सोच के नींद भी ना आवे थी। अर इब तो वा बात सै, मैं चैन की नींद सोऊंगी। क्यों, सब किमे तेरे हाथ में हो गया? अर बेटी, सब किमे काबू में राखिए। ना माँ, सब कुछ मेरे हाथ में दे दिया, पीसे, चाबी, घर संभालना, सब कुछ मन्ने ही करणा है। अर मैं किसी पागल थोड़ी हूँ। हाँ, ना ठीक सै बेटी, मार मौज। अर वा बात सै, इब तो सब किमे तेरा सै, अपना चैन सो और चैन उठ। ना माँ, ठीक। कद आओगी भाई? आऊंगी थोड़े दिन में। ठीक सै बेटी। हाँ, ठीक सै। और अपना ध्यान राखिए, अच्छा? ठीक सै बेटी, राम राम। राम राम माँ। ठीक सै। ले, माँ की तो चिंता मिट गई। इब तो सब कुछ मेरे हाथ में सै, टेंशन लेण की जरूरत है। ए बेटा, तेरा तो दूसरा पापा भी गया। देख के माड़े भाग थे, कोई से ने भी पार ना तारे, अनाथ हो गए मेरे तो पोता पोती। हे भगवान, बेरा ना सांस नहीं दिए मेरे तो बालकां के। राम राम है। राम राम, आ गया, खंदा दी? हाँ, खंदा दी। नाटै थे। हाँ, दाग पर फोन करया था, खंदाई कोन्या आए। क्यों ना आई दाग पे? इस तै मत कह, ठीक है। ठीक सै, मैं तो कुछ ना कहती, मेरा तो कहण का मुंह है ना। या जाना चाहो थी, हैं? आना चाहती थी, कौन बड़न का बेचारी का काम तो ना छोड़ रखा है। न्यू बता तू, फोन न करण का तो हक बणा था, हमने करवाया था पड़ोसी पे फोन। और नाट गया इनके घर के, ना खंदाई, चोखाई भी भला हो, किस मुंह तो तरा किस मुंह तै बोले? खंदा दी। हैं? सारी हाण कलेश रहे था। वा कड़े सै वा छोटी, बुलाओ ने। हाँ, ए ज्योति। के नाम है तेरा? ए बेटी, जा बैठ जा, तू तो थकी भी होगी, बैठ जा। हाँ माँ, या क्या खातर आगी? ए बेटी। क्यूकर बोले है? आए। बैठ बेटी, आड़े बैठ। काम के टाइम पर तो आई कोनी, कुकर आगी ना मरे पाई, इसकी हिम्मत होगी। ए बेटी, बोलण का मुंह कोना, तू जा। ना, बैठ, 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 आड़े बैठ। इन बोल ना, मन्ने बेटी, हाथ जोड़ूं सूं। इन न्यू ना बेरा। कौन आ रहा सै? बोल क्यों कर रही सै? आए बेटी, हैं? यो तेरा घोड़ा फूफा सै, यो नहीं सुण्या करता, घणी ऊंची आवाज। इतनी हाण में मैं टांकड़ियां ने फोड़ दिया करूं। फिर ठीक है? घोड़ा फूफा सै तै, जब कित जा रहा था घोड़ा फूफा? आए, कतई पहले बसण दी ना, अरे ब्याह कती ना बणै। मन्नै हाथ पा जोड़ के खंदा था तेरा फूफा, ना तूने ज्ञान दी थी। आए मन्नै न्यू बता, तू चाह के रही सै? हिस्सा लेण आई होगी बे, मैं तो किमे ना चाह रही। हिस्सा लेण या नहीं आई, मैं दे के जाऊंगा इब इसने। ठीक सै, तू इसने फेर तो की करेगी? लेण के टाइम पै आगी, जब आई नहीं। बात सुन ले, आधा आधा इनका दे दे, ये नाम करवा, ठीक है? ना, जुकर तू कहेगा ना, म्हारे घर में न्यू होगा। अर जीजी बात सुन ले, जब तू मानै, अर तो जीजी मैं तेरे धोरै सूं, अर ना तो जीजी मैं तो ये दो दो टूक खा लूंगी, अर अपने बालकां नै लेकर जिस दिन छोटा गया ना, उस दिन तो मैं न्यू कहूं थी तेरी गैल सूं, अर आज जीजी या मन्नै देवता लागै है। मन्नै न्यू सुणन। और तू इब भी लहू का मुंह भरया, और जब भी सिर पै आवै। ठीक सै, मैं ना कहती कुछ, कर लो जुकर करणा। ना तू कह दे, मन्नै सुणन में आई सै, तू तीन हिस्से लेणा चाहवै है, हैं? धरती जायदाद में तै सब क्या में तै, बोले उसके हिस्से, अपना हिस्सा, हैं? और इसका हिस्सा, जस्सू का भी हिस्सा लेणा चाहवै तू। फिर वो पल्ला लगा रखी तो हिस्सा तो ल्यूं। या ब्याही आ रही है, पल्ला ला रखी। पल्ला के लाई थी, अगले सर पर लत्ता रहेगा, ठीक सै, कोई न्यू ना कहेगा, ठीक है? सही बात सै। अगर विधवा होगी, आड़ सी तो मैं करी थी। बिना लोग के 70 कसम हो जाए हैं, ठीक है? न्यू लाई दी आड़, करी दी। पर क्या करे, भगवान नै वो भी प्यारा हो गया। इब ना शरमा ल्यो किमे, ठीक है? दोनों रल मिल के घर नै बसा ल्यो, दे ये ओड ओड, रे रे माटी हो जाएगी, माटी में मिल जाएंगे ये, ठीक है? फूफा, तू जुकर कहेगा ना, न्यूए कर लेंगे। हाँ, न्यू कर। इब तो तेरे नाम होगी वो तो। हाँ, मेरे नाम सै। अरे तो क्या मैं इन बालकां का करवा दे, इन बालकां का करवा दे, इसके क्या करा दे। ठीक सै। ठीक है। और क्या मैं अपने नाम करो राख। ना, मैं तो ये जिसे जुकर राखेंगे, न्यू राख लेंगे, मन्नै कुछ नहीं जानता। बाकी इन दोनों की बन जा बेटी, आज जवाब दे दे, रल मिल कर रहेगी कि कति इब भी न्यारी हो। बता दिए बे, बढ़िया। ना माँ, ठीक सै, मिलकर रह लेंगे। तेरी शर्म राख दी, भगवान तेरा भला करे, हिम्मत मार दी, मेरे बालकां नै ले आया और उननै भी इज्जत राख दी तेरी, ना तो कति नाट गए थे वे तो। दाग आए दिन खंदाई कोन्या, मन्नै के थोड़ा दुखाया। मन्नै तो बेरा ए कोना लाग्या, मेरे पे आए कोना गया। ठीक है, तो बालक आ गए थे, फिर मन्नै बेरा ना लाग्या ना, तो मैं तो उसे दिन जाके लिया हूँ। हाँ, तू ना कोई से ने फोन फान करवाया। शर्म भी करा सै वे। ठीक है। ना, ठीक सै। जाए चा बना के रोण लागी बेचारी, जानते कती। ना, नरम सै या। भला फूफा। कोई ना, ठीक सै बेटी, कर लियो काम। लोट गई बेचारी। ना, कौन सी क्लास में हो गया रे तू? हैं? ओए बट्टे, बोलता कोनी यो, घट्टे बोल रहा सै। घट्टे बोल रहा सै। कति न्यू का न्यू तो समय समय सा हो रहा सै, हाँ? इसे उसमें बालक डरे जा सै। राम राम जी सारयां नै, मेरे माता पिता समान बुजुर्गन और मेरे प्यारे साथियों को, सभी को राम राम। हमने जो आज नाटक बनाया है, एक रीति रिवाज थी जो लत्ता उढ़ाण की, इसके बारे में बता दे माँ कुछ। भाई, बच्चां नै प्यार, बचलां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्डां नै राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै, तमने देख लिया होगा। भाई, पहली बात तो भगवान इसी आफत किसे में घेरे नहीं। दूसरी बात, आ भी जावे भाई, सब ढाल की आफत आवे हैं। अर तो अपने मिल बोल कर रहना चाहिए, लोगां ने तमाशे नहीं दिखाने चाहिए, अर ऐसा नहीं होना चाहिए जो भाई के कतिए घर तै काढ दे। ना भाई, भगवान तै डरना चाहिए। उसकी आत्मा बहुत बददुआ दे है, फिर पार नहीं उतरे वो आदमी। तो भगवान तै डर के प्यार प्रेम तै रहना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइए कैसा लगा। राम राम। राम राम जी। राम राम। और कोई गलती हो तो वो जरूर बताइयो भाई, और हाइप जरूर कर दियो भाई। राम राम।